स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के बारे में। वीडियो शुरू करे से पहले बता दी कि पूरा खबर देखे खातिर वीडियो के लास्ट तक देखी और खबर अच्छा लगे तो वीडियो के लाइक करी, शेयर करी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर ली। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार दूगो गाना आवे वाला बा। पहला गाना के नाम बा मीठी जलेबी। ए गाना के लिखले बने यादव राज जी और ए गाना के म्यूजिक दिले बने आर्या शर्मा जी। ए गाना के गौले बने खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका जी। आप सभी के बता दी कि ये गाना के अभी रिलीज डेट के कोनो भी कंफर्मेशन नहीं के मिलल। हालांकि एक फर्स्ट सोशल मीडिया पोस्टर आप सभी के बीच में रिलीज कर देवल गइल बा, जौना के आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। आप सभी के ये भी बता दी कि गाना हिंदी या भोजपुरी मिक्स हुई। ये गाना कमिंग सून में बा। आप सभी के बता दी कि आप सभी के बीच में ये गाना जल्द ही रिलीज कर जाए। जब भी कोनो गाना के सोशल मीडिया पोस्टर रिलीज कर दिया जाला ओकरा 2 से 4 दिन के अंदर में ही गाना रिलीज कर दिया जाला। ये गाना जब भी रिलीज कर जाए जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कर जाए। दूसरा गाना के नाम बा चुमा दे द सैनिटाइजर लगा के। ये गाना के गौले बने खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका जी। ये गाना के लिखले बने पवन पांडे जी और ये गाना के म्यूजिक दिले बने शंकर सिंह जी। आप सभी के बता दी कि ये गाना आज सुबह 6:15 पर ही वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज होखे वाला रहा, लेकिन कुछ कारणवश एक डेट बढ़ा देवल गइल बा। आप सभी के बता दी कि ये गाना कल सुबह 6:15 में रिलीज हो सकेला। एकर जानकारी अंतरा सिंह प्रियंका जी एगो पोस्ट करके दिले बड़ी, जौना के स्क्रीनशॉट आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर दी। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहे।